ରାମ ବଧ ପାଣି ଗୋବିନ୍ଦ ଚନ୍ଦର ହରିପା ଗୁରୁ ଘରେ ବାବୁ ଯୋଗୀ ଘରେ ମକଥା ମାନିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଚନ୍ଦ୍ର ଚାରି ଯୁଗେ ଥିବୁ ତମେ ମକଥା ମାନିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଚନ୍ଦ୍ର ଦମନ ପାରିଲେ ତୁଇ মকতা মানিলে গোবিন্দ চন্দ্র চারি যুগে ଥିବୁ ତୁଇ ଭାରତ କାଳରେ ଅଜ୍ଞାନ କାଳରେ ହରିପା ଗୁରୁ ଘରେ ଖାଇକି ମୋତେ ଜଗିନେ କହିଲେ ତୁଇ ଭଲ ଭଲ করে ଝିଅ ବଣିବନ ଆଣିକରି ବିବାହ କରିଦେଲୁ ମୋକେ ନାଇଁ ମାଥା ଏ ବହିଲେ ମୁକୁତା ଦହି ହରିବଙ୍ଗ କଟେ ରହି ଏଡ଼େ ବ୍ରହ୍ମାଜ୍ଞାନୀ ହୋଇ ଆଚ୍ଛା ମାତା ଏ ବହିଲେ ମୁକୁତା ଦହି ହରିବଙ୍ଗ କଟେ ରହି ଏଡ଼େ ବ୍ରହ୍ମାଜ୍ଞାନୀ ହୋଇ ମୁଣ୍ଡର ଗୋଲାକେ ଭଗବାନୀରେ ଲାଏ କାଣ୍ଡର କିନ ପାରିଲୁ ତୁଇ ରଗି ନ ପାରିଲୁ ତୁଇରେ ଗଲି ମୁକୁତା ଦେଇ ରଗି ନ ପାରିଲୁ ତୁଇ ଫସଲା ସାରି କଣ ଯିବ ବୋଲି ବେଟା ଭରେ ଲାଗିଆ ଦେଲି କାଣା କାଢ଼ି ଛୁଆ କୁଡ଼ା କାଣା କରି ସାରି ବାରି ଗଲା କୁଟୁମ୍ବ ରହିଲା ଭଣ୍ଡି ପ୍ରତାପର ଖୋଲିଜାଣିକେ ସରାଇ ଦେଲି ତୋର ବାପାକେ ଗୋବିନ୍ଦକୁ ଝାଗାରେ କେତେ ପାଇଲି ନାହିଁ ପ୍ରତାପର ଦାଣ୍ଡକେ ବୋମା ସରାଇ ଦେଲି ତୋର ବାପାକେ ହେଲେ ଗୋବିନ୍ଦକୁ ଝାଗାରେ କିନା ଭେଟ ନ ପାଇଲି धोम राजा लेके जाइए परवेश बेला बाम होते आले के ना कपाट होते लीला धोम राजा को आले चापड़ा मारिला नहीं नहीं तोर मुनिश करो और सब साइज दिले मैं 100 वर्ष आइस देवी 5 पर देख किंगला जम तर आज के तो भांडी के नेली ए जो महाराजा ने पानी पत्र पिंदिला मकुता गैरानी भूमि रे के छारी पड़िला आमर सारी आमर बसिया गरी के रदन कहला जा पिंदिले ला अलंकार सुवर्ण जल रे पकाई ढाला पिंडी दिला अलंकार सुवर्ण जलरे पकाई देला सात राति सात मैदाने बग्दा दही रदन करिला तार रदन पलाई जाऊ अति स्वर्गपुरे मजे ब्रह्मा विष्णु महेश्वर शिव शंकर सेमने गले ए गोटे नर रानी रदन करुअछि स्वर्गपुरे तार रदन पलाई जाऊछि ब्रह्मा विष्णु महेश्वर सेमने गले काई मुकुता दे आले सात राति सात बजाने रदन करुअछि कौन घटना होइगला मुकुता कौन जीवती पड़ीगला मुकुता से कथा पेड़ी करी कथी मोर स्वामी लागी चुली लेके यार गए बाबू बापरो की जे नर नारायण जे बुआ कई पारी नहीं तोने चेत नाही चेते वो कर नाही मसामी लागी यार धन करिली बुली चित्रगुप्त ब्रह्मा विष्णु आशी करी आले बिना जीवन न धेले तोर मनुष्य के द्वंद्व आठ ज्ञान जीवन दान देव आम जीव राम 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 न कृष्ण हरि हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण